आजेरे कार्य निमित्त 7 दनेरो अखंड हरिनाम सप्ताह, ये सप्ताह दिनांक 12, चौथे दनेर सांगता राठोड। हा, राठोड। हा, राठोड साहेब सामुती जेर बद्दल धन्यवाद। संत महात्मा केविया। काय के? नामकीर्तन साधन पै सोपे, जळतीन ते पापे जन्मांतरीचे। बरोबर छे। सोपा जाग होय असे कार्य घडेनी। हा, हा। हाई कार्य। पिसावाळे जाग बी घडेनी। घडेनी, घडेनी। पण संत पुरावा दिने। दिने रे दिने। असतील कच मागल्या पुण्य राशी। लारे पुण्य लागच कच। तमार पुण्य कोनी। हा, हा। लारे पुण्य। तम बेटे जर पुण्यच कोनी। हा, हा। येन आजा पंजारो पुण्य लागच। लागच, लागच। येन बापदादारो पुण्य लागच। हाव। कार्य काय कती घडच काई? घडेनी। सप्ताह काय कती वच काई? वेनी, वेनी। हा? हावनी। 7 दनेरी सात पंक्ती, एक पामोज राव घडतो सभा देरी, 7 दनेर वेगवेगळे प्रकार। हावनी। वा। वा, वा, वा। भाग्यवान तांडो छ, म्हणून संत के, भाग्यवंता घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे रघुनंदन। हावनी। आज तो सेवाभाया छे। छनी। आज तो रामराव बापू छे। छे, छे, छे। आज तो योगानंद बापू छे। छे रे। आज रामराव बापू छे। हाव। आणि येतो भगवान आवच। आवच, आवच, आवच। पण कहते हैं भगवान आता नहीं। वा, वा, वा। असो कार्य जर किदे तो हरोभरो तांडो रकाडच। रकाडच, रकाडच। विचित्र काढच। हा, हा। हमार काळजी करीती काय मिळालो छे? हाव रे। शेर काळजी करेवाळो भगवान छे। छे, छे, छे। कारण सुंदर असो कार्यक्रम करेर माई आयो। हा, वा। आदर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाने विद्वान थोर लहान मंडळ, मार तरुण वर्ग, मारी याडी भेने, इंदुर शहर पगदर सोडले तो यो। म कोई कवि छेनी, हा, हा। म कोई गायक छेनी। हा, हा। एक अज्ञानी बालक भजन करेन बोलतो, बोलता बोलता शब्द अपशब्द वे जाय। तम क्षमा करेन लियो, असा अपेक्षा बाळगन कार्यक्रम सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महात्मा रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। वीणा वाली। संत पुरावा दिने भिया। दिने नी। हा। हा। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। एक याडी, एक याडी। एक याडी। संत पुरावा दिने, ऐसी जननी जन्मदे माता, एक भक्त दाता सूर। नी तो वाच फेरी मैया मत गमा मखणारो नूर। हा। वा। कार्य जेर नामेर वच। कार्य जेर नामेरो। जेर नामेर 7 दन अन्नदान वच। वच नी। जेर नामेर 7 दन नामदान वच। जेर सात पंक्ती, एक एक चढ वच। हा। अन असो महाराजेरो स्वागत पेली वेळा ओर आयुष्यम वच। ओर जिंदगी भी है, पेलवात छी नी। गबेज। इतिहासेम लकेसरी बात छी नी। आज काय केरो छी तू? कनाई फुलेर माळ गळेम पडी कोनी बडा। देखो फटेकडा वजा वजा लारेस तो। अतरा सोपा छेनी रे। फटेकडा वात कशी बात करो? हा? केवळ लागत छे? हा? हाव नी। जे नामेरो काला। ये नामेर काला छ। ओर याडीच कशी गी? ओर याडी। हा? हाव। आज वो याडीरो विचार करे जात भरेर माई। बापेर काईच कोनी करे। थांबे। बाप तर घरे जाव। म्हणजे? याडी उंदून बेसायचं, बापेर घरे जाय। एक सेवा भाया समाजेम जन्म नळ। नळ। तो गोरमाटीम सप्ताह कोनी येते? कोनी येतो? हा। कोनी येतो? जना हमार बापू को, भीमा नायक 12 साल तपस्या। धर्म याडी 12 साल तपस्या। और वो मांगन लीधे। मांगे, मांगे भगवाने कंती। मांगे लियो। हा। मांगे। तम भी मांगो नी। याडी जगदंबा कंती मांगे हो। मांगे। ए या। हा। एकच दक लागो। एकच दक। वो एको लाल। वाह। सेवालाल। हा। हमारी याडी मांगरी रे। काई केरी? एकच दक केरी। हा। लंगडो द, खुळो द, बेरो द, कसोई द। हा। पण एकच दक, वसो कशान मांगेची? पार्टी पाडेवाळो मांगन काई करेची? कशान मांगेची वसो? काने नाक लगाव मांगन काई करेची? एकच मांग। एकच मांग, एकेची सप्ताह साधन वेयचे। पण असे मत मांग। हा बे। असे बी मांगन काई करेची? दिल करी मांगलं। बदन्या मत। इंदूर गण हा मेरन मालक। आंगडे दे। हाव। का? वा रे वा वा। कोनी का? हावनी। संत पुरावतीने ज्या ना पोहोचे रवी। बरोबर छ। वहां पोहोचे कवी। बरोबर। हा। हा, हा, हा। या। बरोबर छ। समाजेर माई कलाकार, कवी लोक, भजन्या लोक जर न रनी, हाव। समाज रेतोच कत जेर अंदाजो छेनी रे। तम भजन्या। हाव। तम ठोकरन छ काई? हावनी। चालो बेटे। ए, थांब रे। चल जा। करन याडी एक नंबर प्रार्थना कीदे माता। वा, वा, वा। तुझे समाजेर माई जब जब होते धर्म पुराणी समाजेम अन्याय हुयो या। वावनी। भगवान सेवाभायान जन्मेल लाई। ऊ याडी। शिवाजी महाराजान जन्मेल लाई। ऊ याडी। हा? हा। अच्छे अच्छे वीर जन्मेल लाई या। ईश्वर सिंह महाराजान जन्मेल लाई, ऊच याडी। योगानंद बापून जन्मेल लाई वा। ऊ याडी। हा? तमेन हमेन जन्मेल लाई वा, ई याडी। ए, थांब रे। पण हमारी याडी काई ऊंचेती थोडी पडी छे, येच याडी छे हमारी। करन भजन केरोज भिया। हा, हा। जुड़े हो शिरा घराडो रे। 285वी जयंती। 285वी जयंती, नामेर जयंती वच। नामेर 285वी जयंती। वनच कच धुळेरो शिरा खरायो रे सेवालाल। भाटा नगारा बजाय रे बाबालाल। हाव। आधी मायान भोग लगायो। ऊ सेवालाल। हा? ऊ सेवालाल। ऊ सेवा भाया। एक लाल। एक लाल। पूर्तीरो 3.5 दनेरो खर्च। ऊ भगवान। ऊ भगवान। ओर नामेर सप्ताह। हाव। ओर नामेर अन्नदान। हम बी छा लाल। हम बी छा लाल, पण सप्ताह वे जाय, कळच हम लाल छा काई। थांब रे। आता काई वातच मत काढे भिया। आता काई छेनी। ऊ सेवा भाया रे। हावा। हा। हावा रे। यार, हावा रे, से अरे, बे, अति उमा। वो एक सेवालाल थे। हावा। वो एक सेवालाल थे। पृथ्वी के मोल थे। तो आबाल को सेवालाल महाराज की जय। हाव। या तरी याडी किदी। दिटो। हावनी। ये बापू किदे। हा? वो केला हमेन काई गरज छे। ए, गप बेस तू। जे अंधारेम छेनी ना। आता काई छेनी बे। आता ढेर छेनी पण, हा। मार नजर चारी वडी रच। हा। तरी जिल जिल करतो येऊ। हा। पण मन ध्यान छे के प्रमाण नी बापू। घरेर कळा आंगणो कच। कच, कच, कच। घरेर कळा। हावा। आंगणो केते आंगणो, ई घर कशे कोच। हावनी। तू तांडेर कळा कळ जाव छे। कळच, कळच। हा। हाव। ई तांडो सोपा छेनी। तो ध्यानच केवळ लागत छे। कशे? रातभर थांबेर छेनी। नी बापू। अनु काई छेनी भिया। हाव, हाव, हाव। सेवाभाया 11 वर्ष बापेर लकडी हातेर माई लीधो। सेवाभाया 11 वर्ष बापेर लकडी हातेम लीधो। हा। सेवाभाया गावडी चरायन गो। अरे। सेवाभाया आंगांग जाव जनावर गावडी लागला जाती ती। क्या बात है। सेवाभाया। हा? ई सेवाभाया जारो छे। कत? ई सेवाभाया परभाती चले गो तो सांजेर 8 वाजे सांग लाभरो कोनती छे। सेवाभाया। आवडा बदल छे। हाव। अन पुराण तो ई केरो, छो शास्त्र, चार वेद अन 18 पुराण। ईच केरो छे। भागवत सात दन ईच केरो छे। हाव। जिसके पास नाता है, वो भागवत गीता है। जे नातो कळो कोनी ओन काई मुख्य कळेवाळो छे। हा, हा। जे नातो कळो कोनी ओन काई भजन कळेवाळो छे। हाव नी। जे नातो कळो कोनी ओन सप्ताह काई कळेवाळो छे। हाव। हा। हाव रे। जेन कळगो, जेन कळगो, ये तांडेन कळगो करन सप्ताह। ये कळगो। हा। ये तांडेन कळगो। हा। करन सप्ताह। कोनी? हाव। हा? हाव नी। सरसी कोळारी भुरी बजाय। 12 कोसेती कोण कहते भगवान आता है, निश्चित आवछ। आवछ नी। पण मनक्या वसो वागेन चाव। वागेन चाव। भगवान? हाव। निश्चित आवछ। आवछ। पण मनक्या वसो वागेन चाव। का वागरे छे? कोनी वागरे। हा? हाव, कोनी वागरे। कोनी का? हाव नी। सेवाभाया तो को। काई को? सतिया सत मत छोड़, सत कहीं ना जाए, सत की लक्ष्मी फेर घर आए। आवछ नी। हा। सत की लक्ष्मी फेर घर आवछ। कना? पण केर काळे? केरे काळे? केरे? हमार काळे। तमारे? सत की लक्ष्मी फेर घर आवछ पण हमार काळे। म्हणजे? नी ना, तार काळे मासो मंडप येतो काय टोपीवाळा ना? थांब रे। नी बापू। कळो काई दोन मंडप? कळो बापू। सोपा खेळ छे नी आता। हा? चेक सोबतच छे। छे नी? हा? कळाय येतो भगवान। नी भगवान। कोनी का? हाव नी। जर अनंत उपकार। उपकार छे। कोनी? हा, हा। आम्ही कळो कोनी भिया? कोनी कळो। संत तो पुरावा दिले आहे की चलत है गोली पीछे होत है आवाज। होत है आवाज, हम बापेर तेरवी कर रे कोणती? कोनी कर रे। सेवाभायार सवारे दिशे 85वी जयंती छे। हाव नी। वा। ई जयंती। सेवाभाया। हाव। भारत देशे माई काना कोपरा माई गोरमाटी सेवाभायार नामेरो भोग भंडारो करच। करच, करच। का? का? एकला सेवाभाया भोग लगायो। एकला लगायो। सारी जगेर बाप वेगो। एकला लगायो, बाप वेगो। हम भी केरी तरी बाप छा। हाव नी, छा नी। हम भी केरी तरी बेट बेटा छा। वा, वा, वा। हा? हा? संत पुरावा दिने, चुकलियावर मा फेरा पडे। हा, जतोनी चुक्या होताई भोगणू लागेवाळो छे। हाव नी, हाव। न भोगे सारू संत पुरावा दिने भिया। हा, हा, हा। हाव। येतच लागो सारी वात। सारी वात आतच। कोनी का? हाव नी। उस कतेक ताई धाशेवाळो छी। कतेक ताई? हा? हाव। उ धाशे देईनी। हाव नी। कोनी का? हा, हा। आणि खेळ जमे बी देईनी। जमे देईनी। उ भगवान सेवाभाया। वा, वा, वा। हमेन जमरो कोनी। कोनी रे। संत के, धन धन धनासाठी कैकाचे गेले प्राण। हाव। आता वसो काही छेनी वसो। म्हणजे? आता जर धनेर विचार किदे तो एक एक बगत एक एक लाखेर तो येनी। हा? जारीचे कोनी? 60,000 आंग। पण लगा गणित तू। ए भिया। हाव नी। भगवान कळ जाईन चाय। कळेन चाय। सेवाभाया काहीच कळ जाईन चाय। सेवाभाया कळेन चाय। ज्ञानेश्वर महाराज काहीच कळ जाईन चाय। रामराव बापू काहीच कळेन चाय। ए उमानंद बापू काहीच कळ जाईन चाय। कळेन चाय। हमेन कळरोच कोणती? कोणती कळरो? हा। हा। ए मनक्या। वा, वा, वा। एक दन चलो जायवाळो छी रे। जायवाळो छी। हा। हाव नी। कोनी का? जायवाळो छी। पछे? हिसाबे, हिसाबे ती। जोकेती काम कर। करनी। कोनी? हाव, हाव। दान करना के भिया? हाव। करन भजन केरो छे। हाव। कोनी गळी सासुरी समाधी। कळी रे बापेरी सामती सजन, हम धन तो कमाय लाखेती। हाव। हो? हाव नी। हम धने सारू लढरे छा। लढरे छा। हम ईद भरे पिसा सारू लढरे छा। आता वसो काही छेनी करता। सारखोच गबेस। आता काही छेनी करता। कुण कोतोन छेनी करता। हा, हा। आता वातच छेनी करता। हा? हा, वसो काहीच केर छेनी आता। ईद भरे धुरा सारू भाई भाई लढरे छा। भाई भाई? हाव। कत? अरे चारीच वडी भिया। वडी, चारी वडी लढरे, पण आतेर तांडेर वात मत काढेस। म्हणजे? आतेर भाई तो भाईन कचकच। काय? जो भिया। हा। डुंगरेन कत ले जायची, मारीच पलाटीम चरान लिया कचकच। पण घर मत कळे कचकच। केन? घर मुकडदम। मुकडदम म्हणजे कोण? पण मुकडदम कळेनी काय, तो भजन्या कसे हुए? हे, मुकडदम म्हणजे कोण? सरळ सरळ बोलनी। घरेरो जज कळत काय तो? जज कोण कोण भिया? हे तहसीलदार घरेरो। मुई बी सकाळी घरे। काय, फोडले मर जाऊ काय मुंडा? निघून जाई महाराज सकाळी। महाराज छे, महाराजेन दाढी रच। तो तहसीलदार कळेनी? आर कुण कचू? घरे बाई, घरे बाई। हा। हा। ओन भाई कच रे। हाव नी। कोनी का? वो कच कच। हा। हा, वो भिया कच कच। हा। भिया। हा। जो। जो। जो कोपरा कापरी धुरिया धारी बळद भेसी चेप चराला। हा। पण घरताणी वात आये ता मर भिया। आतेर भाई कच कच। आतेर भाई। चारी वडी खेळणी कबेज भिया। हाव, हाव। चारी वडी सारखो छ। हाव नी। लोक दान कर दिने दान। करना के। साधु संपत्ती गोरिया रे खेळा। ओन कच भक्ती। ओन कच भक्ती। ओन कच देवेती संबंध प्रेम लगाणो। ओनच के संत महात्मा के। ओन कच देवेती नातो जोड़णो। भक्ति, भक्ति। हाँ। किसी के हाथ नहीं लगती। हाँ। पकड़ने वाला मजबूत होना, हाँ। नहीं तो थोबाड़ फोड़ देती कला। हाँ। ओरो नाम छ भक्ति। भक्ती काय एवढी सोपी छे? हा। पण छे नाम गोरिया। गोरिया। हा? भक्ती माई जर्जर वेगो। बेटान खुद नाको रे। खुद नाको, खुद नाको, तरी भगवानेर नाम भूलो कोनी। भगवानेर भूलो कोनी रे भिया। पण तम तम छो काय ठीक? तम? हम दररोज भजरे छा नी। दररोज भजरे छो, पण कधी कधी मारो छो बांडी तम। कसे? दुसरी वडी जास्त दे नाके चली राव छो नी, काय? ए, आवाज वेनी भिया। हा। एक महिना आंगेती तारीख लेई लायची। हा वा। जान जाय पर वचन ना जाय। बरोबर छे। हा। जान जाय मगर वचन ना जाय। हा। पण सीधे सरे ती ठुमना आहे तो भिया। काय? पेली वेळा जारेचा वागी तांडेन कलागो। हा। पण मन हायनु ते हायनु फोन आरे भिया, कू करू कलागो। हा? मको जुविये, जुविये। हा? जुविये, जुविये, चाल। आता छेनी भिया। छेनी, छेनी। संत पुराव दिने रे। दिने रे, दिने। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा रे, प्रेम हा आहे जगाचा विसावा रे। वागदार माय बाप। हाव। दर्द मिला है एक बार। ना मिले। चले गए रे। सेवाभाया चले गो, ज्ञानेश्वर महाराज चले गो। हाव। रामराव बापू चले गो, ईश्वर सिंग महाराज चले गो। चले गो, चले गो। हम भी जायवाळ छा। जायवाळ छा नी। फक्त प्रेमेती वाग जावा। वागेन छा। पण प्रेमच कत कळो छ भिया? कोनी कळो। जेदन प्रेम कळ जाय, वदन भजन सांभळेर गरज छेनी। छेनी, छेनी। जेदन प्रेम कळ जाय, वदन मंदिरेम जान पगु पडेर गरज छेनी। छेनी, छेनी, छेनी। कळो कोनी करन तमाम बेटे रे छा। काव? हा। कळो कोनी करन तमाम फररे छा। हा। कळो कोनी करन। कळ जायचे। कळायचे। साधुरी संपत्ती तुकाराम। तुकाराम महाराज इस्टेट दान करना को। एकणावान सेटिंग करना आणि वोत हातच मत घाल। हा। एमाय जर दर्शक आवाज कमी वर पर जर वेगो नी, 22 दन, 22 तारखे ताई सारखो आला। हा। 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 हिसाबे दे। हा। Okay, okay. तारा हा, करे चालेल। तारा हिसाबे चालेल। एक नंबर, एक नंबर। हा। हा। कोनी? हॅलो। ए भिया। वा, वा, वा। इस्टेट तो तुकाराम महाराज दान कीधो रे। करना को। हा। हम तो भाई एकटे पार्टी करा रे कोणती। हा, हा। हा? हाव। हम तो याडी बापेन नाळी वेगे तो ना घाल रे कोणती। करना को ये पचे। हा? तुकाराम महाराज भलाई दान कीधो ये। बस तू ही तो, तू ही करना के रे। काय? दान। मै तार भाई छू नी रे। बचे? दुसरे दान करेपेक्षा मनच दान करना की नी तू? ए? 3 एकर खेत छ बापेरो। हा। बस तार नामी मत कर, मारे नामी कर दे नी। बस तू कोणसो तुकारामेती कमी छे? नी बापू। हा? धने सारू? कलियुगेम। पिसा सारू? अरे तार नाम इतिहासेम दे तू चुनीर बा। हा। इतिहासेम। कोण जीवन, कोण भाईपणा केनी भिया। हा। हा? हाव। दान करना के दान। करना के। तम दान मत करो, पण प्रेमेती रो। प्रेमेती रो। तमेन दान करे करे छेनी। छेनी, छेनी, छेनी। दान करतू भी आयनी। हा, हा। हा, फक्त प्रेमेती वागन चल जावा। हाव रे। नाम वेजाव मनक्यारो। वेजाव छेनी। हा। हाव। बस प्रेमच कळो कोनी भिया। हाव। तुकाराम महाराज इस्टेट दान करना को। हाव। तुकाराम महाराज इस्टेट दान। प्रॉपर्टी दान करना को। हाव रे। हा। हाव। तम दान करन तो देखो रे। देखो नी। तम भगवानेन मारो छ करन तो केन देखो। देखो, देखो। हा? देखो नी फक्त। हम केरे छा कना मालम छ? कना केरे छा? एक माटी पंढरपुरेर वारीन चलेगो। हाव। पंढरपुरेर दर्शन वेगो। वेगो नी। Eight bus stand पर आतानी गाडी माई बेसगो। बेसगो, बेसगो। जिंतूर गाडी माई बेसगो। हाव। जिंतूर गाडी माई बेसते बराबर एक तारसेर को पेपर वेचे आव छोरा, पेपर वेचरो bus stand, paper घ्या पेपर। पेपर घ्या पेपर। जोर जोरे नाल, पेपर घ्या पेपर। पेपर घ्या पेपर। बोला। कोई व्यसनी को हुशार बन गया। पेपर ले लो। पेपर वाळेन हाकारो, ए बाबा। पेपर केवढ्याला कलागो? हा, पेपर कितीला दिला म्हणे? हे 70 पैशाला दिला कलागो। कितीला? 70 पैशाला। हा, 20 पैसा ओरिजिनल दे दिनो, 50 पैसा खोटे दे दिनो। दे दिनो रे। पेपर ले लो। ले लो। हा, एसटी धकिन जोरे जोरे एसटी माई हालडायन लागो, हासन लागो। हा वा। तर सारी एसटी माई 50-50 लोक उठत आहे, गोविंद भियान केरे, ए बाबा। तो अतरा जोरे जोरे हसरोची का? का हालडारोची, का पागल करोची कलागो? तो खुशी कसे रावरीच कलागो? मग पेपर वाळ्यान फसा नाको कलागो। पेपर वेचे वाळ्यान फसायो कलागो। को? को फसायो? हा? ओन कलागो। 20 पैसा खरे दिनो। अन आठना 50 पैसा खोटे दे दिनो कलागो। 50 पैसा खोटे दे दिनो कलागो। वा, वा, वा। हा? जना दुसरो रेन केरो बापू सरीको को। हा। अरे, वा, वा। तू ढेर ओन लेवाळेन फसायची कलागो, पेपर तो देख तारीख कतरी छ ओपर। 11 तारीखेर पेपर अन 12 तारीखेर लेन वाचो। लेन वाचो रे। हा। हवा, हवा, हवा। 12 तारीखेर पेपर काय 11 तारीखेर, 11 तारीखेर पेपर 12 तारीखेर चाले छ भिया? चाले नी, चाले नी। हा। हाव। भगवान के पास देर है मगर अंधेर नहीं। हा, जरूर दछ। दछ, दछ। जरूर भक्तेर काम करे छे। वा, वा, वा। भक्त वसो चाहे, भक्त वसो। लागे। म्हणजे का? हा। प्रेम करा, माया करा, दया करा, येती मोठ समाजेर माई भक्ती छेनी, भक्ती छे। प्रेम करो कोनी, प्रेम करो। चमार याडीन प्रेम कळगो। हा। चमार याडीन घर कळगो, घर। या तमेन एक बात के देवाळो, मारी याडी खूप बेटेरी छे। बक्कळ छे। हा, पब्लिक पुरुष कमी छे। हाव। आणि महिला जास्त छे, वरच गरज छे। वरच गरज छे। हा, मारी याडी बात केवाळो छे या। या। तमेन भागवते करान पुगू पडेल गरज छेनी। छेनी, छेनी। सेवाभायार पुगू पडेल गरज छेनी। हा बा। हनुमानेर पुगू पडेल गरज छेनी। भजन सांभळेर गरज छेनी। भजन सांभळेर गरज छेनी, भजन। बस चली जाओ घरे। ए, महाराज केरो। जाओ घरे, जाओ। आज याडीउन के देवाळो छु याडी। हा। हा। हा बा। तमेन तुळशीन पाणी घालेर गरज छेनी। या इंदुर वात अजिबात सांभळेर छेनी। सांभळे। येर वात सांभळेर छेनी। का? हा, हा। तुळशी झाडेन पाणी घालेर गरज छेनी। भजन सांभळेर छेनी। भजन सांभळेर छेनी। छेनी भिया? हाव। हा? हाव। छो शास्त्र, चार वेद, 18 पुराण हीच वात केरो छे। काई केरो छे? हा, ये बेटी जो 100-150, 100 याडी छे मारी जवळपास। हाव। याडी पती सेवा आहे माहिती कोण करच, ऊपर हात करो। चेकच करच। चेकच करच। ही मारी याडी करी एवढी आदरची। क्या बात है। पती सेवा बिगर बुये याडी। बिगर। हा, ऊ मार माऊली। हाव। ही मारी याडी। चेक पती सेवा करेवाळी छे वा। हा। चेक पती सेवा करच। चमार याडी उठ परभाती। हाव। हागोळी करन मालकेर पुगू पडती है, ओरावडी भाग्यवान जगेर माई कोई छे चा। बरोबर छे। मालक, याव, याव, तीन टाइम पुगू पडो केरो छी। परभाती, दोपेर अन सांज। कशेन पडो छो, कशेन पडो छो? का? ओर येन बात सांभळो मत तम। का? तीन टाइम कशेन पुगू पडायची इंदुन? इंदुन काय कुआ? ए, चमार याडी सेवा करती भी, हा? अन सेवा करच। इंदुन 60 फुटेरो रोड चा पुरे नी चाले ना। अन काय पुगू पडायची तू इथं? सेवा। अन सेवा करो की। ए, महाराज वात सांभळो। म्हणजे? परभातीच पुगू पडो, दोपेरी मत पडो, सांजणाई मत पडो। अन आज सप्ताह छे, 7 दन पडी तो काई हरकत छे। बाजार माई? सप्ताह संप जाय, एखाद्या वरेन परेन राऊंड मारन देख नी तू। तो नी कळ जा। ए, हा। गपेच भिया। गपच छु मा। हा? गपच छु। कारण भजन केरो छे रे। हा, हा, हा। मालकेरी सेवा करे मारी बाई रे, सेवा करे मारी बाई रे। सेवा करे मारी बाई रे, सेवा करे मारी बाई रे। पती देवेर सेवा करेस मारी याडी। सेवा कर रामोरे माई। सेवा कर रामोरे माई। येरेम राम छ काई? छ रे। सेवा भाया। राम छ काई? घोळ मत घाल तू। 7 दन विय राम। हा? 7 दन छ राम। आठवे दन? आप काय तो तमार हाट कोणसे दन भरा? बुधवारे हाट सगत बाप। बुधवारे हाट सगत जाऊ। ए। बरोबर। या? हा। जो मारी याडी सेवा करती विय? जो मारी याडी सेवा करती विय? हा। सेवा करो। पण जे पितो वे तो सेवा करो। आणि जेरो मालक पितो वे तो 10-10 जणीरो ग्रुप करो। कसे? आणि चौथे घरे मैदान आणि झडपो। टीव्ही लगान। काही मत करो। ओर शिवाय काही राज होटो आलोच काय अब? हा? ये पिले पिले मोकार कमी जाऊ करी आणि तो काही सेवा करे आली। थांब रे। आणि मारच वात सांभळो। ए भिया, सेवा कीदी मारा सावळगाव माई। बंजारा समाजेम सामकी याडी वेगी या। हाव। जेन कोई फुफी केनी। केनी। जेन कोई मासी केनी। केनी या। जेन कोई काकी केनी। सेवा कीदी सामकी याडी। 12 वाजता जेता भाया पाणी मांगो रे। तमेन बी एक वात के दिनो म। थांब रे। तमेन एक वात के दिनो, खूप जोरे जोरे हसली दी तर। तम बी सामकी याडी हाय नु वाली। ऊ जेता भाया पाणी मांगो का सपने माई? 12 वाजता पाणी मांगो। लोटा लेन दररोज फुफरी। बघेकर 12 वाजे असतं, 12 वाजे ती 4 वाजे असताना हुबी भिया। ई जेतालाल मांगच पाणी। ई मार जेतालाल टोपीवाळो मांगच पाणी। जना ई मारी याडी कच तू ई पियान मार सारू लिया। असे ती तम सामकी याडी मोचो। कतराई शब्द जर करियो तो कृपा आहे। हा। ये बी कच। कवडाई अन्नदान जर करती वियो आणि मालकेर सेवा न करती वियो तो व्यर्थ। हाव। हा। करो या, करो। ज्याने साथ दिला दोन्ही। त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। नसता सप्ताह टाळी वजाय आणि घर मालकेर मुरडा काढे ना अर्थ छेनी। छेनी। सुकलियावर मग फेरा पडे। आतम बी आचरो। यानी? हाव। हा। हाव। ई मालक जर परमार्थेर माई विय, विय। ई मालक जर सेवाभायार सेवार माई विय, हाव। तो येरो आदो पुण्य मारी याडी नशिबेन आवच बेटा। आवच, आवच। येरो आदो पुण्य मारी याडी नशिबेन। तम कतरी जर सेवा कीदी लिया। आणि ऊ जर पीन दे जिमरम तो आयो तो ओरो काही पुण्य आहे नी। हे। वा रे वा। या। हाव। तम कतरी जर सेवा कीदी, हाव। तमारो पुण्य इंदुर ताणी आहे नी, पण इंदुर निश्चित तमार ताणी आवच। आवच, आवच, आवच। हा। हाव। हे संतेर पुराव छ। छनी, छ, छ। सेवा करो, सेवा। करो या, करो। सेवा करो, लाड करो, माया करो, दया करो, एती मोटो समाजेम भक्ती छेनी। एक साल करन तो देखो, आंगेर सालेर सप्ताह ताणी इंदुर सेवा करो। पण न पितो ये जरा। ए। जे पितो ये ओर सेवा ही मत करो, धुके ती मारो। गप रे। हा। सेवा कीदी मारा सावळी माई। सावित्री माता कचा। हा। जेर नाम? सावित्री माता। सावित्री माता। एमे कंती छडाई केरोज महाराज। भिया। ये बापू छडाई काय? छडाई, छडाई। वो छडाई वे एमे कंती। तोन मालूम छे? ये तो कती कती 33 कोटी देवेपेक्षा जास्त देव ये जेन प्रार्थना करी। काय? सेवा भाया। हा। ए राम राम। बाबा। कत बेटो छी जेरे नामेरो तिकीट वेतो एन जल्दी वटा केरी। थांब रे। अतरा कदरी गीच वातरी कोनी। आता वसो काही छेनी रे, पण तांडो तांड कदरी गीच वो। या। हाव। सावित्री माता पती सेवा कीदी। कीदी, कीदी। पण ओर पती कसो रया? कसो र? सावित्री माता रो? वा, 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 वा। सावित्री माता पती असो र? हाव नी। ओर ढिले माई राबेन ढाळे चालरी विराट। हाव। नी याडी, वो याडी, राजी याडी संसार करली का या? हाव नी। जे ढिले माई खाया चाल रोज राबे रहो। तारो आकार काई छ? हा। वो हाय नु सेवा कीदी करन आणि ये काई करू कीदे तो सेवा करू करन। अरे, काईच करेनी। इंदुर गॅरंटी बोलू छू नी। आर इंदुर बाउंड लोक तुझु तमेन। हाव। ये बेटे छे नी? हाव। इंदुर बाउंड लोक तुझु। का कोनी लगतस तू? म्हणजे? तो रातभर रेट छे यार। थांब रे। कनाई जर रे रीतरी भिया। हाव। हा। हाव, हाव। सेवा करा, सेवा। करो, करो। सेवा उ याडी कीदी? हाव। हा। हाव नी। सेवा तो उ याडी कीदी रे। हाव रे, हाव। सेवा कीदी मारा सामा याडी। संत पुरावा दिने, कलियुगी उद्धार हरीच्या नामे। हा बा। कलियुगेर माई उद्धार जर विये तो फक्त प्रेमेती। प्रेमेती वच। कलियुगेर माई उद्धार जर विये तो फक्त भावेती। भावेती। हा। हा। जो मारी याडी उठ परभाती सासू ससरेर पगू पडती विये। हावनी। हा, आंघोळी करन सासू ससरेर पगू पडती विये। हा। तुळशी झाडेन पाणी घालन मालकेर सेवा करती विये। वा। ऊ याडी आज समाजेर सती। हाव। हा, तम गलतो मत करो। पाणी पुराव पण गचप गचप पुराव। हा। कोनी का? पुराव, पुराव। हा? हा। कोनी? हावनी। प्रेम करो, प्रेम। प्रेम करो। ओ माई भगवान छे। अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी का? हाव। प्रेमच करो कोनी भिया। कोनी करो। संत के आगे चलत है बोली, पीछे होत है आवाज। होत है आवाज। हाव। जगेर माई नाम कर जा मारे। हावनी। संत के नेटे मिला है एक बार, ना मिले दूजा बार। कोनी का? हावनी। कसे सारू छा? कसे सारू? मतलबे सारू। मतलबे सारू। हा? मतलबे सारू। हा? हाव। हाई जिंदगी जो छ मतलबे सारू। हावनी। संत के, किनकी माडी, किनकी हवेली, केरो बेटा कोण रखवाली से, छोड़ गए रे तार कुडीन आत्मा। एक दिन छोड़ जायेवाळा छा रे। हावनी। धन, धन। हा? हा, हा। एक दिन छोड़ जायेवाळा छा। हाव। हमारो सरपंच बापू माळेगामे वाळो। हावनी। कोनी का? हाव। आवडी बोली इस्टेट। वा। अतरा बोलो मोटो भाई। हाव। कारभारी भाई कुठे लारा? हावनी। हा? हाव। आवडी बोली प्रॉपर्टी। हाव। से छोड़ जायेवाळा छा, पण भाईपणो कळो। कळो नी। भाईपणो जर कळो विये, हाव। तो सरपंच साहेबेन। हावनी। मार कमीत कमी 20 कार्यक्रम वेगेच माळेगामेर माई। हाव। भाई तो जगेम खूब दिटो। बकळ। भाई। बकळ छ। जगेम खूब दिटो। हावनी। पण संत के, भाई हो तो ऐसा, राम का भाई लक्ष्मण जैसा। भाई काई कमीच काई जगेर माई? बकळ भाई छ। तू न म? भाईच छा। हा? तू न म भाईच छा। कसं? पण फरक छ दर्शको। कतरा को? खूप मोठो फरक छ। हा? खूप मोठो फरक छ भिया। वो भाई म न ये भाई। कुणसे भाई माई? तारे माई। हा? तारे माई। बदल छ? बदल छ। वागी तांडो छोड दिने। हा। की आडोसा देखन गाडी हुक करच। कसे? हिशोब करे सर। ए। हिशोब करे सर। हिसाब हिसाब करेवाळो महाराज छेनी भिया। छेनी, छेनी, छेनी। मग फोने पर सुपारी बोलूनी बडा। हा, हा। हा? तोन काई गरज छ बोले? हावनी। तोन काईच गरज छे सा। तोन मग रोजेती ला मेलू। भजन बोले सर। हा? हावनी। बस भाई तो ऊ लागच कला को। ऊ लागच। जने सप्तारो उद्धार वेवाळो छ। वेवाळो छ। भाई तो ऊ लागच, जेन राम लक्ष्मण कचा। जेन सेवा हाता बोलो पुरा कचा। हा? जेन पाची पांडव कचा। हा? हा, ओ भाई। ओ भाई। ओ भाई। नसता कधी कधी वेगळेच कसं। आता भाई वो छ। म्हणजे? आता भाई वागी तांडेम छ करतानी सप्ताह वेरेच। ने बापू छ काय हो भाई? छ। राम लक्ष्मण सरीक छ? छ। वा। हा। छ करण भाई सप्ताह वेरेच। क्या बात है। उंदू पेक्षा आचेच केरोच बापू। राम लक्ष्मणपेक्षा? हाव। गप बेस भिया। हावनी। काई छे चारी वडी सारखोच, घर घर धुळेरी चुली छे। अच्छा, अच्छा, अच्छा। काई मत करू, खरो बोल जाणो मनक्या। हाव। हा? हाव। ओ भाई ना। ओ भाई। भाई वसो मत वागा रे। हाव रे, हाव। भाई। हावनी। वसो मत वागा विभीषणे सरीको। हावनी। तम विभीषणेन कवडाई महान जर समजते हो, तो विभीषण भाई कोनी रे। हा, हा। रावण सरीको विद्वान भाई। हाव। पण भाई, भाई मराय रे भाईन। हावनी। हा? हाव, हाव। रावणेरो दोस्त लियात्रा ना भिया। हाव। जेन रावण कचा। हाव। रावणेरो बेटा इंद्र। हावनी। इंद्रजित, इंद्रेन 14 वणा हराय तो। हाव। कतरी वणा? 14 वणा। एखादी बापेन जर बेटारो गर्व विय, हाव। एखादी बापेरो बेटा जर मास्तर विय, हाव। एखादी बापेर बेटा जर पोलीस वाळो विय, हाव। एखादी बापेर बेटा जर कलेक्टर विय, हाव। एखादी बापेर बेटा जर तांडेरो पुढारी विय, हाव। वो बापेर छाती 1 फूट वरी फुलच। फुलच, फुलच। पण जरकन, हाव। जरकन इंद्र, हाव। इंद्र पकडेल लायवाळो। हाव। इंद्रजित, हावनी। असो बेटा, हाव। पण तू का डेरिंग न कर? हावनी। जेन रावण कचा, हाव। पण भाई राग लगाना को रे। वा, वा, वा। हा? हाव। ई विभीषणेन वात मालम रा। हाव। हा। हाव। थोडी धाई करना को भिया भाई। रावण कतराई खराब रे, मग आचो केर छीचा मना। हाव। रावण निश्चित खराब रे, मग आचो केर बी वाळो छीचा। हावनी। पण भाई, भाई, भाईरो काटो काढेच रे। हाव, हाव। ओ भाई, भाई कोनी कसाई के, कसाई के। संत पुराव दिने, भोजन दिया माता ने, चाहे उसमें जेर हो। याडी हातेर जेर खालो। खालो कला। याडी हातेर जेर खालो। हा। हाव। सल्ला लेना बड़े भाई की, चाहे उसमें वैर हो। कवडाई वेर रेत के लागो। हाव। और सल्ला मोठे भाई लेन चाय। तीसर बात। हाव। औरत होना पतिव्रता, चाहे वो बेनूर हो के लागो। तो तू कसबी रेत के लागो, पण पतिव्रता लागेच। लागेच। बस हम छा वसे। हाव। हा? बरोबर। ई बात तो जन सेवा भाया को। जन सेवा भाया को। जन सेवा भाया भविष्यवाणी को देख रहा बा। देख रहा बा। एक दिन याडी बेटान छोड़न चली जाए। फकत जागे को है ना। नी बापू, तमारे एवढी हुयो कोनी काई? कोणती? देख रे सेवा भाया कोबिया। हाव। देख रे हापा। देख रे हापा। कना को? सेवा भाया कना को? कना को? जना 6-6 मिना झडी चाली। हाव। सेवा भायार काळेर माई। 6-6 मिनारी। 6-6 मिनारी झडी चाली, जना सेवा भाया भविष्यवाणी को। हाव। एक दिन रपिया कटोर पाणी वग जाय। वगो पाणी। कतरे को रपिया कटोरो कशेर आयच? हमरे 20 रुपया बिसलरी। बाबू, आता पाणी फिल्टर गोरमाटी दकन सके? नवी तरी आंगे साल खोल नाकिये। म्हणजे? आंगे साल तार वात सांभळन तार। फिर से? वाते हमारी। वाते हमारी। अन फायदा उंदुरो। कोरी कोरी उरो। वाह। वाह। सेवा भाया को, देख रे हापा। देख रे हापा। हा? हाव। एक दन बाप बेटारो वेर वे जाय। वेगो बकळ जागा। खूब जागे को आहे। म्हणजे? पटरो कोणती नाही बाप बेटारो आब। जाय जाते सर। हा? हा? कारभारी सारू। कारभारी सारू। अलग निकळे सारू। कधी कधी तो साटाम चालता पण मारे बापू। हमारे एवढी एवढी छेनी कच बस। एवढी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत। वाचा त्याची। पण आचो वागजावार जगेर माई। आता तो काही छेनी कच। हा। आता तो याडी बापेर सेवा जोडत छेनी कच। म्हणजे? एवा गीता। कुके? याडी बापेर खूप आचेरा काढाच। हा? एक एक बंगई घाल मिले। हेट उतरे देनी कच बंगई भरती बापू केरो। के ना? याडी बापेऊ ना। करण सप्ताह रोज भिया। करण सप्ताह रोज। 5-5 वर्ष माल घरेर माई कच भरव रोज। वना संत महात्मा की। हा। वन धाम केरेचा। काय? आई ते आई असते। वा। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते। शाबास। आई ते आई असते। हा। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते। हा। हमारी याडी बाप खेते माई रोजडा सांभाळत असते। वा वा। जागलीन हमारी याडी बाप जात असते। हा। आणि हम सप्ताह माई भजन सांभळत असते। असे तिथे सेवा भाया पाहत असते। कनास पाया छेनी। अरे आई ते आई असते। क्या बात है। आईसारखे प्रेम जगात कुणाचे नसते। वा। हमारी याडी बाप तो कोटाम सूत असते। हा। आणि सलाबे माई कूलर फॅनेम सूत असते। हा। असे तिथे सेवा भाया पाहत असते। कनास पाया छेनी। अरे तम सप्ताह करो। हा। पंक्ते वराडो। शाबास। आंगड्या याडी बापेर। क्या बात है। आंगड्या याडी बापेर। हा। याडी बाप बी के लागनी नो। काय? याडी बाप बी केला। काय? हमेन तो कूलरेम नींद आयेच नी केरे डोकरी लोक। चेकावत भिया। कूलरेम नींद आये नी केरे। नींद काय नी और कारण छे। सर्दी वेजावत केरे, सर्दी। गपरे, सर्दी बिर्दी काही वेनी। हाव। आणि म्हणून सवार रे कोणती। हाव नी। हा, जमानो बदल गो रे। हाव रे, हाव। इतना बाप रे गया जगत में अंदाज के बाहर चला। हाव नी। हो गई कृपा सेवा भाया की, समाज आप तक नहीं ढला। कोनी ढळो। नाहीतर वळख करला माय बाप। हाव। ये याडी बाप कुणा मळेवाळ छेनी रे। छेनी, छेनी। हम भगवानेन तो देखे कोनी। हाव। हम सेवा भायान देखे कोनी, हम पंढरी वाळेन देखे कोनी। हाव। हम कृष्णेन देखे कोनी, हम विठ्ठलेन देखे कोनी रे। हाव रे, हाव। ये याडी बाप हमार भगवान छे। याडी बाप छे। आणि ये याडी बाप जर हमार भुकेती रेते भिया। याडी बाप भुकेती रेते भिया। ये याडी बाप जर खोडीती बाटी खाते भिया, हम मासळीती बोटीती आचे आचे प्रकार करन जर खाते भिया। हाव नी। ई समाजेर इठ मना सरे मनक्या। हा, हा। कना कळे वाळो छे। हाव नी। करण भजन केरोच भिया। हा। याडी बापेर गळे डोरारी। याडी बापेर गळे डोर हारी तू कद बेटोची? बिन भोर। आज सप्ताह 7 दन 28 मांड मेले छे। हाव। आता निश्चित तो नाळो लागत छे। हाव लागत। आता याडी बापेर माई मेला छे। हाव। हा। आता छेनी रे। गपरे। आता छेनी रे। बडा सारखोच भिया। तोन रेर कोनी काय को? म्हणजे? तोन राते महिने जायचं काय? कशे सारू? अरे आता सेवा छ का? छ? छ का? निश्चित छ? छ। तोन पक्को मालम? अरे नव्य तरी केवळ लागत छ करण। देखनी? हा? देखनी बापू। हा? इना देख, इना लेन ताई देख। हा? साधारण काय सवार दोपेर ताणी इना मेल देतो मन केस तू। सेवा कर। सेवा हाय वर काई आवत नाही कपडा पर्यंत। वा वा। खरं वाच बी। सेवा। हा? हा। पण वेरोज कसो मालम? कसं? आचे आचे कपडा पेरन पोपट आण दे रे। हा, हा। आचे आचे कपडा पेरन पोपट आण दे रे। घरे माई याडी बाप भुके दीर मरे। फिरे लेन हम तीर्थेन जा रे। आछे आछे कपडा पेरन। आछे आछे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। घरे माई याडी बाप इंदूर भुके तीर मरे। ए, मारी याडी बाप। अन बिरेन लेन ये तीर्थेन जा रे, ये। हम कोनी बे? म्हणजे? हम खुले। हा। गोविंद भिया? हा। कतरा वर्ष तू मारला? बक्कळ सालेती विये। हा? गोविंद भिया, बक्कळ सालेती जरी तार लार विये, पण तार भाई छूनी मा। कसे मालम तोन? मन मालम छेनी तार सेवा। भिया। तार सेवा खूप जोरेर छे। मारी याडी बापेर सेवा म करू छु रे। खूप करायची तू। हा। तार सेवा जोर छे। हव। खूप सेवा जोरेर छे तार। हव भिया। मार काई कमीच काई? तार बी छेनी। हा। खूप सेवा करायची। 22 तारीखे ताणी म भार छु। हा। तरी म मार बापेर व्यवस्था लगान मेलो छु। कसे? वाघ, वाघ। कसे? मार बापेर। कसे? मार बाप केरी सामू देखन न तरसी चालो। वा, वा। म्हणजे? चाव जको मार बापेन मळी चालो। काई, काई? मार बाप दकाने जाय तो दकाने हटकी न चालो। हा? मार बाप दारूवाळे रात जाय तो दारूवाळो न बोली चालो। वा। लगायन चायनी सोई। हा? परायची बी तार बापेन तू? परावू छु। हा? परा नाकेन चाय। हा? पिवो जना परा नाकेन चाय। हा? खावो जना खरा नाकेन चाय। वा, वा। अबे टोपीवाळे खरा नी रे। इनावाळे। हा। 1.5 किलो शेप एकनाच खालो छु। काटेनी सुद्धा। हा? 1.5 किलो शेप। हा वा। काटेनी, काटेनी शेपेर तो हम चार भाग करेच नी। तीनच कोळ्या खाला, तीनच कोळ्या। पण आपण उंदूर खरावचा कना? कना? भाजप सोजारे जना। जना खरान काई करो तो? हा? नी बापू। आप खराव नी बोलतो ना। हा, जर खराव। आप खराव बेने टोपीवाळे। खरा। 20 साले ताणी येन डगमगा जाय तो मन फाशी देन मारना पडतो। खरंच बात छे भिया। हा नी? हा। हा। पण परावचा कना? कना परारेचा? हा। हा। चले जाय रे बात। पराव नी, पराव। आवो मार टोपीवाळे बापून जर पितो ये तो मोडा कोक कोक पराव नी रे। होळी याडी कन पराव। पण ये विचार काई करे लाग? काई? इंदून के दी रे, के दे लाग, तम थाम जाओ, हम देखाचा सोई। ये छिचावर के लागा। अरे वा, तू थाम जो। हा? तू कधी परदेश तार हाडका जुळे नी मोन मध्ये कुछ के लाग। हाय नुजी कधी भक्ती होत काय? देनी रे। आवड। ए भिया। वा, वा, वा। भावकी प्रेम कमी सोयराम दादा। वा, वा। ओ, ओ। भावकी प्रेम कमी सोयराम दादा। फुगेची लट पडे याडी बाप दादा। साई साई प्रेम येरो वेगो तेरे जादा। जेने प्रेम करेनी भाई रो दादा। भावकी प्रेम कमी। भावकी प्रेम कमी सोयराम दादा। भुकेची लट पडे। याडी बाप दादा। सारी सारे प्रेम येरो। येरो तर दादा। जने प्रेम करेनी। भाई रो दादा। कुठलेच लोकून चोर हारी। कत तारा का सासरवाडी बोलता? ए, भुलो कोनी करो भिया मग। वारे महाराज गोळगा। निश्चित मत भुलो। हा। सासरवाडी? हम वो उंदरे भरोसे छावार होणी। किंदू रे? सासरवाडी। मस्त झकास। भावकी प्रेम कमी कजन सोयराम दादा। हवनी। अब उंदूर का कोनी करा हम? के पर? सोयराम। का? अरे सोयरा शिवाय सोयरा रो साजरो छेनी निर्भरा। वा, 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 वा। हा? मस्तच भिया। आम्ही राठोड्यात बघ। हा। हा? हा। एम जर चव्हाणेवाळा कोई जर नाही आयो तो साजरो वेतो काई? ए! हा। हानू कोनी केरो भिया? केरो, केरो। तम निश्चित सासरवाडी साजरो करो। करो, करो। पण आंगण्या बापेन याडीन विचारते जाव रे। भाईन विचारते जाव। आंगण्या भाईन विचारते जाव। हा, भेने गरीबीन विचारते जाव। भेनेन पामणेन लाते जाव। लाते जाव रे। पण भेने उसारू तो mobile switch off छ हमार। बदलगो भिया। आतेर काई छेनी कदा। समय बदलगो, समय। आता वसो काई छेनी कदा। कसं काय चारी वडी सारखो शांत रे तू। अरे 7 दनेरो सप्ताह चालत कच। हा। वागी तांडे मार एकही असं मनक्या रेनी कच। हा। 15 दन आंगेती भेनेन पामणी लावत कच। गबरे। ते कामेलीचे नी बाप। म्हणजे? आमेलीचे नी। ई मार भेने सप्ताह गुद्दा करणार। दररोज। हा? काई छेनी भिया? छेनी, छेनी। बापू तोन काई बोलरो छे? हाव। चारी वडी सारखो छे रे। हाव रे, हाव। प्रेम कररे कोनी रे भिया? हाव। भावकी प्रेम कमी सोयराम दादा। भुकेती लट पडे याडी बाप दादा। सारी सारे प्रेम येरो वेगो छे रे। दादा। भेने प्रेम करेनी भाई रो दादा। कुठलेच लोकून चोर हारी। कथा बेटोची बिन घोर। आजो सेवा भाया। आजो। आजो माऊली ज्ञानेश्वर महाराज। आजो। हा, आजो योगानंद। बापू। आजो बापू। आज तार गरज सांगन सेवा जर न कळती वे तो व्यर्थ छ। हावनी। हा। हाव। आवडा बोलो कार्य करतानी व्यर्थ छ। हावनी। जेन भाईन कळतो विय। जेन भेन न कळती विय। भेन न कळती विय। तो काई उपयोग छेनी रे। छेनी रे। जेन भेन न कळती विय। हाव रे। तो काई मंडप लगा 7 एकरेरो तरी उपयोग छेनी। छेनी रे भिया। छेनी, छेनी। हा। करन भजन केरो। करन भजन केरो भिया। हा। तम वेलेरी डाव मत गाव रे सजन भिया, वेलेरी डाव मत गाव। वेलेरी डाव मत गाव रे सजन भिया। वेलेरी डाव मत गाव। तम वेलेरी डाव मत गाव रे सजन भिया। भेनेना पामणी लावो राई। भेन धन मांगेनी रे। मांगेनी। भेन दौलत मांगेनी। मांगेनी। भेनेन पिसा लागेनी। भेनेन ढेर लागेनी, पण भेनोई खराब वेगेनी रे कती कती आवा। म्हणजे? भेनोई खराब वेगे। भेनोई नी बापू। भेनेन एकलीन आये दे रे। भेनेन तो एकलीन कती सप्ताह आये दे रे कोणतीच। का? परेर पर तार भाई सही देना किस करन। ए, म्हणजे सातबारा वारस करन सही लागरी छे रे। हा? कतराई कळेल काय बडा तो। या? हाव, हाव, हाव। गरज छेनी रे, भाई छेनी, छेनी। हा, हा। भाई कवडाई मागी तांडेर माई बंगला विया। हा ला। भाई कतरी जरी इस्टेट विया। हावनी। ये मार याडीन लागेनी रे। लागेनी, लागेनी। हा। हाव। ये याडीन धन लागेनी, दौलत लागेनी, पिसा लागेनी। हा, हा, हा। याडी तो फक्त भाईन देखे सारू आवछ। आवछ, आवछ। मार भेन तो याडी बापेन देखे सारू आवछ। आवछ रे। ई भेन तो रक्षाबंधन बलाव देन आवछ रे। हा, हा। आज जे बेटी हाव। नानक्यापणेती 20 वर्ष ताणी जे बापेर घर मोठो छ। वाचा, वाचा, वाचा। बाप जे दन वळा दिनो वो दनेती पामणी वेवाळी भेन छ रे। हाव, हाव। राज्य तो दुसर लोक कर रे भिया। हाव, हाव। हा? हाव नी। हाव, रक्षाबंधन बाई यार। माने, माने माई बेन उरो आई। 15 दन, मीना, 6 मीना आंगेती फोन लगावो छो भिया। हाव। ए भिया। वा, वा, वा। रक्षाबंधन आरो छ रे। तार कस काय छ रे? मार राखी आवे ताई हाते पर मोडाई कोणती भिया। तू मार वाजोच मत नी। कु तुटिये। हा? धाकत उतरीस मार। म्हणजे? राखी तुटिये कु। तार धाकेती? मार धाकेती। कोनी भिया? पोळार दंदार राखी बांधून आयची तू। हा। काय होईल भिया? ह्यानं छेनी रे। हा, वा, वा। प्रेम करूचु भिया मार भेनेती। हाव नी, हाव। आवडा बोलो डेअरिंगेती व्यासपीठ जर म बोलतो यू। हाव। अन मार भेने जर चोळी मागणी न करतो यू तो सेवाभाया मन कना माफ करिये भिया। हा, हा। हा? हा। आणि स्वतः विचार करा। हा, बरा। आता कोण लागेच रे? हा, बाबी। अरे मार भेन। ओ भेन। हा, जत मग कार्यक्रम जाई मन पेली वणा फोन आवच बापू। हा, बा। गाडी जारो की घमेरो प्रवास। हाव नी। हा, आज निकळतो मन केला की 3-4 जण आयवाळो छे नी, 23-24 तारीख येतानी। हाव नी। हा, दमेती जाणू, हुण्या जाणू, देखदाकन जाणू। हा, बा। हा, साळी बी कच रे भिया। साळी बी कच। हा? कच। मार जणी बी की भिया। हाव नी। हा? हाव। मार जणी बी की। की नी। कोनी का? हाव। हा, मार तबियत परमेदन बिगडगी। हाव। कार्यक्रम परमेदन मार बिगडन रे। हाव। मार तबियत बिगडगी, मारी याडी केरी मन बेटा विनोद। हाव नी। जो मत जाय ते मागेर कार्यक्रम वाळेन बोललू छु मको या। हाव। कोनी कार्यक्रम जर नगेन कार्यक्रम जर पडगो तो समाजेर माई अपमान पण होवछे। हाव। डबल मानपान देनी, डबल इज्जत देनी, किंमत देनी बेटा। हाव। तबियत बरोबर छेनी, मागेर कार्यक्रम वाळेन बोलू छु, नायकेन बोलू, कारभारीन बोलू। हाव नी। असा बिन बोलू, नसा बिन बोलू, तार तबियत बरोबर छेनी। हाव। मारी याडी मन हानू केरी भिया। वा, वा, वा। तार गोडी जको मार कपडा इस्त्री मारी। का कोनी कर? वा रे भक्ती। एक कार मार पडू, का कोनी इस्त्री कर? एवढी संत पुराव दिने। एक कार्यक्रम बुडगो म्हणजे 2000 बुडरे तर का कोनी कर इस्त्री कर? धन्य सारू। हाव। एवढी संत के भिया। काई के? जेब में पैसा तो जोरू कहती मर्द मेरा। जेब में पैसा तो पोतो कहता। दादा मेरा। जेब में पैसा तो बाप कहता बेटा। मेरा। जेब में पैसा तो भाई कहता भाई। मेरा। जेब में नहीं पैसा बेटा। जेब में पैसा। हाँ। तो बहू कहती ससरा मेरा। जेब में नहीं पैसा। कोई नहीं कलागो तेरा। पण एकली भेन छे रे। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, ये निश्चित भेन छे। अच्छा, नहीं। आणि निश्चित याडी छे। हाव। हा? हाव, हाव। कोनी का? हाव। ए भिया। वा, वा। आज वेगे काळी रमाई। कलियुगेर माई असे भाई वेगे? वेगे नी। कोनी का? हाव। भेनीन चोळी बांगडी लाईनी भिया। वा, वा, वा। भेन फोन लगाई, ए भिया। वा, वा। मोबी? मोबी? हा, मार घर रक्षाबंधन आजो रे भिया। आजो, आजो। कोनी? हाव। हा? वा, वा, वा। पण बाईन के दिनो। के दिनो रा? कोनी का? हाव। हा? हा। भेन फोन लगाई ओर बाईन, आजो मोबी रक्षाबंधन। बोल, बोल। आवो, आवो, केरो जावे। आवो, आवो, केरो जावे। आवो, आवो, केरो भेनेला। गरीब भेन विचार किदी रे। गरीब परिस्थितीर विचार किदी मने बा। हा? हाव। आज ये तांडेर माई। वा नी। बाकी तांडेर माई। वा, वा। मार भेन गरीबणी। हाव। भाईन 15 दन आंगेती फोन लगाई। लगाई, लगाई। ए वीरा। हाव। मार घर राखीरो रक्षाबंधन छे। छनी छे। तोन मार घर आणो लागे छे। हाव। हा? हाव। आऊ, आऊ करन केरो भिया। हा। आनंद मानो भले। आनंद मानो गरीबणी भेन विचार किदी मने बा। वा, वा। शेजारी घरती आटो लियाई रे, किराणा दुकाने परती किराणा लियाई बदला। भाई बा। घरेर माई एक टक आटो छेनी। देखो उभे। हा। घरेर माई दाळ छेनी, साकरिया छेनी। वा, वा, वा। नाजूक परिस्थिती, गरीब परिस्थिती, पण भाई आरोच केते बराबर। हावनी। शेजारी घरती आटो लियाई रे। लाई, लाई, किराणा दुकाने परती सामान लियाई भिया। हावनी। पुरण पोळी स्वयंपाक चालल। वा, वा। बारक्या बारक्या चार बाटी मांगरे रे, आणि भूक लागीन बाटी देत खायला। ए, हाव। हा? हाव। पुरणपोळी स्वयंपाक चालरो। वा, वा, वा। दी बेटा, दी बेटी, याडीन बाटी मांगरे या। हा। ए याडी। वा, वा, वा। दररोज तो हमेन 6 वाजता खरा द्यायची। हावनी। दररोज तो हमेन 5, 5:30 नच खरा द्यायची या। हा। आज 7 वाजगे, तू हमेन बाटी का देस नी? के तो भजन बादे में बोल्या, तार बहू नी हुई। हा? तो भी पामणोच कीधो सरपंच। राठोड। माळेगाव। भारी पिसा पिसा करेची भिया तू। पिसा पिसा कापूस निकळे रे। म्हणजे? ये भजने सारू हमारो मामा देवीदास राठोड। देवीदास राठोड, माळेगाव तांडा सरपंच है, हमारे मामा समती 101 रुपया देणगी है, उन सेवा भाईरा आशीर्वाद। वनच सेवा भाईरा आशीर्वाद। मंडळ पाडतो, मंडळ पाडतो। आवी देणगी। पाणी लाव, पाणी। राहुल अंकुश राठोड 31 रुपया, सरपंच सतीश गुलाब राठोड 101 रुपया, अनिल सोपान, काय जी? अनिल सोपान राठोड 21 रुपया, बाळू वसंत आडे 21 रुपया, माणिक देवीदास गायकवाड 21 रुपया, बोलो बात, द्वारकादास उर्फ पेनू लक्ष्मण राठोड 51 रुपया, उधमा सातारो तुळशीराम उर्फ फुका चतुर चव्हाण 31 रुपया, शारदाबाई तुळशीराम चव्हाण 21 रुपया, कैलास बळीराम राठोड 21 रुपया, नितीन वंश नितीन पवार 11 रुपया, गजानन मधुकर राठोड 51 रुपया, हे काय जोडत आहे का? हा, किराणा दुकानदार मधुकर अमरसिंग चव्हाण 51 रुपया, किराणा दुकानदार नामदेव परसराम राठोड हाजीर यजमान, 51 रुपया, ज्ञानेश्वर निलेश राठोड यजमान 21 रुपया, नीलाबाई ज्ञानेश्वर राठोड शिवाजीनगर 21 रुपया, ओम ज्ञानेश्वर राठोड 21 रुपया, सिद्धी ज्ञानेश्वर राठोड 21 रुपया, अंजली ज्ञानेश्वर राठोड, ज्ञानेश्वर 11 रुपया और साथों साथ जल्दी आओ ताकि मैं संकल्प करो बात। परेगाबाई माणिक चव्हाण 21 रुपया, सोपान आंबुरे सुतार 21 रुपया।